केने बाड़ू हो है सुनबू। कहा जी बोली का कहा तनी। लो आज खसी का मीट बनाओ आ इतना झलदार बनई हो कि पूरा अपना परिदारी में महको जा। ठीक बा। अरे साला आज पटीदार के यहाँ खोसी बनता। आज कोनो बुद्धि लगा के पटीदारे के यहाँ खाए। ए भौजी अरे केने बारू हो भौजी। हाँ बबुआ बोली का कहा तनी। ए भौजी हमरा घर करैला के सब्जी बनल बा। हम करैला के सब्जी खानी ना तनी सब्जी होके तो दे ना दो। ठीक बा ये जरा ही लेके आओ तनी। आज मीट खोज पे करे। हैली बबुआ समझ रहे हो। ए भौजी तेरा घर तो खोसी का मीट बनल रहा हो। ए बबुआ उ तो बिलाई खा गइल हिय। ए भौजी तन रस्सियों में से दे दो। ए बबुआ उ तो रस्सिया कुकरा चट गइल। कैसे कैसे रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाए। का इरोला परिदारवा हो। आलन पटदार नाती के बेटा मीट खातिर उंगरा के बुरबके बना देले बनी। हाँ तो बुर्बक बना ना देबू तू हमर मेहरारू हो तो हमरा के बुर्बक बना देलू तो परिदार कौन खेत के मूली बाड़े। जब हमरा घरे मीट मछली बनता नु परिदार सरवा सुहत रहता है सुअर खानी खा ले लो। ठीक कर लू भाई तो।